लोग चुस्की लेता गाड़ी हमनी के फसल बा तो लोग चुस्की लेता दांते अंगुरी काटा जन खड़ा होके देख सकता नहीं लगी आ बस वीडियो में जुड़े रही लगी। रुको जरा सबर करो भैया वो हमार गाड़ी फसल बा धान लात के लोग बा चुस्की लेता बैठ के तमाशा देख रहा बा। एगो गाड़ी यदि आवरी लागल बिया टोचन करेला हमरा बस वीडियो में जुड़े रही लगी ना कर आगे का होता बहुत मजा आई वीडियो में गाड़ी जवानी खोल लो जगह जगह तानी नहीं भैया लोग चुस्की ले वाला तैयार बा हमरा गाँव के।